सभे मगहिया भाई बहन के भुलेठन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज रामलीला मैदान में करतन धन्यवाद रैली। ई रैली में 2 लाख आदमी के जुटे के संभावना है। एकरे साथे दिल्ली चुनाव के प्रचार भी प्रधानमंत्री आज से शुरू करतन। सीएए और एनआरसी के विरोध में प्रदर्शन देश के अलगे अलगे हिस्सा में जारी है। कल बिहार में आरजेडी कैलक बिहार बंद के आयोजन। कहूँ ट्रेन रोकल गेल, तो कहूँ टायर जलावल गेल, कहूँ गाड़ी के शीशा तोड़ल गेल, तो एक जगह पर तो रोडे पर भैंस बांध देवल गेल। पूरा बिहार ठप रहल। उत्तर प्रदेश में आरोपी सभे के तस्वीर सरकार के तरफ से जारी कर देवल गेल है। जगह जगह हो रहल है छापामारी। अब तक 705 आरोपी गिरफ्तार करल गेल है। उत्तर प्रदेश के साथे देश के कैकन शहर में इंटरनेट सेवा भी बंद रखल गेल है। उत्तर प्रदेश में मरे वाला के संख्या 15 तक पहुंच गलक है। सोमवार के कांग्रेस कर सका है राजघाट पर सीएए के खिलाफ प्रदर्शन, जेकरा में सोनिया गांधी के साथे राहुल गांधी और प्रियंका गांधी भी शामिल हो सका था। महाराष्ट्र में किसान सभे के 2 लाख तक के कर्जा माफ करलन महाराष्ट्र के मुख्यमंत्री उद्धव ठाकरे। महाराष्ट्र में गरीब सभे लेल अब भेटाए 10 रुपया में सीब थाली। देश के अलगे अलगे हिस्सा में विरोध प्रदर्शन में तोड़ फोड़ से रेलवे के 88 करोड़ रुपया के नुकसान भेल। सबला बेसी नुकसान 72 करोड़ रुपया पूर्वोत्तर भारत में होयल। बिहार में दरोगा लेल परीक्षा आज। दो पाली में बिहार के अलगे अलगे जिला में लेल जाए दरोगा के परीक्षा। उत्तरी अमेरिकी देश कोलंबिया के राजधानी बगोटा में बगावत जारी है। प्रदर्शनकारी पुलिस पर आग से कर रहे है हमला। चिली में महिला उत्पीड़न के खिलाफ हफ्ता दिन से महिला सभे के अजीब प्रदर्शन सड़क पर कैल जा रहा है। वो नाच के, गा के, चीख के, चिल्ला के प्रदर्शन कर रहलन है। सीरिया के तेल रिफाइनरी पर ड्रोन से कैलक गेल है हमला। एकर जिम्मेवारी अबले कोई न लेलन है। स्पेस फोर्स बनावे लेल मंजूरी दे देलन है अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप। बिहार शरीफ के सभे प्रखंड में दिव्यांगता प्रमाण पत्र लेल लगावल जाए शिविर। नवादा जिला में ठंड के चलते सभे स्कूल के टाइम में बदलाव कैल गेल है। अब सरकारी और गैर सरकारी स्कूल 9:30 बजे से 2:30 बजे तक चलत। अरवल जिलाधिकारी रविशंकर चौधरी और रेड क्रॉस के अध्यक्ष देवेंद्र कुमार असहाय सभे के बीच की ठंडा में कंबल बटलन है। गया जी में सड़क पर उतरलन आरजेडी के कार्यकर्ता सभे। सभे दुकान दौरी रहल बंद। विश्व शांति लेल महाबोधि मंदिर बोध गया में आयोजित करल गेल काग्यो मोनलम चेनमो, जेकर कल समापन हो गेल। गया ओटीए बंद होवे के खबर है और एगो और खबर आयलक है कि ओटीए के जगह पर गया जी में बनत सिख लाइट इन्फेंट्री। और अब कुछ खेल के समाचार। भारत वेस्ट इंडीज के बीच तीसरका और निर्णायक एक दिवसीय मुकाबला आज कटक में होए। अगले दोनों टीम 1-1 से बराबरी पर हत। उधर पाकिस्तान दोसरका टेस्ट में अपन स्थिति मजबूत कर लेलक है। ओकरा श्रीलंका पर अब तक 315 रन के बढ़त भेटा गेलक है। पाकिस्तान के सलामी बल्लेबाज आबिद अली जड़लक दोनों टेस्ट मैच में शतक। और अब मौसम के हाल, जहां तक मौसम के सवाल है, न्यूनतम पारा 1.9 डिग्री बढ़ल है, बाकी कनकनी अभियो बरकरार है। ठंडा से बच के रहता थे, काहे कि अभी शीतलहरी चले के उम्मीद है। कल दिल्ली में पानी भी बरसल है, उन्हें हिमाचल प्रदेश, जम्मू कश्मीर में बर्फ भी गिर रहा है। एकरा चलते ठंड बरकरार रहा, ठंड से बच के रहता थे। और चली चली एक बार फिर से अपने सभे के भोलेटन काका के राम राम।